टीवी का पॉपुलर शो अनुपमा के दर्शक बहुत पसंद करता ना। शो के सब किरदार घर घर में बहुत फेमस हो गइल बा ना। इन दिनों जवन ट्रैक चल रहल बा उमे मालती देवी निगेटिव किरदार में नजर आवतली। मालती अनुपमा का जियल मुश्किल कइले खातिर कसम खइले वाली। शो में मालती के किरदार अपरा मेहता निभावतली। लेकिन अब खबर आ रहल बा कि ए शो में अब एगो नया एंट्री होखे वाला बा और दिलचस्प बात त ई बा कि वो एंट्री अपरा के परिवार से ही बाटे। टेली चक्कर की एगो रिपोर्ट के मानल जा तो अपरा के बेटी खुशहाली जरीवाला शो में एंट्री करे वाली बाली। ऊ शो में यंग मालती देवी का किरदार निभाई हैं। हम बता दें कि पहली बार दोनों माँ बेटी साथ में स्क्रीन शेयर करे वाली बाली। अब तक अपरा का एक्टिंग सबका दिल जीतले बा, लेकिन अब उनका बेटी का कमाल करी हैं ये देखे वाली बात हुई। बता दी कि खुशहाली का जन्म ही एगो आर्टिस्ट परिवार में भइल बाटे। वो बचपन से अपने पेरेंट्स के एक्टिंग करत देखले वाली। खुशहाली थिएटर आर्टिस्ट रहल वाली और वो कई शोज में काम कैले वाली। एकरे अलावा खुशहाली लेखक भी है। लेकिन लागत आ कि अब खुशहाली टीवी शो में काम कैले का मन बना ले वाली। ये कहानी पर आपका का कहे बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABP भोजपुरिया।